समझ में आवेली। ए वास्ते अब धुंधली री कथा है, बोलो। धुंधली ने लड़ाई करने में घणो, घणो, घणो आनंद आतो। और लड़ाई बाकियों करती जणा आनंद आतो, आपरे पतियों झगड़ो करती नी जणा बिने करड़ो घणो आनंद आतो। थारे बात समझ में आई कोनी? जकी लुगाई आपरे मिनख हूं झगड़ो करे, हैं, समझो बी लुगाई री बुद्धि में कुण आई, बोलो? ए धुंधली आ गई है, बोलो। हाँ, आ धुंधली सगळा कन आवे। की कन आवे? जकी लुगाई आपरे मिनख हूं झगड़ो करे, बीरी बुद्धि में कुण आवे, बोलो? ए धुंधली। केवे बा आपरे पतियों विपरीत चालती, उल्टी चालती। उल्टी समझो नी। बीरो मिनख कह देतो, धुंधली, आज तो आलू रो साग बनावे नी, धुंधली बनाई महाराज पापड़ रो। हाँ, जकी लुगाई री बुद्धि में धुंधली रे नी, बा आपरे पतियों हमेशा ही उल्टी चाल्या करे, बोलो। अब महाराज इसी धुंधली ने वो परोटे है। धुंधली रो थोड़ो फार्मूलो थाने और बता दूं कि धुंधली किने केवे। सासों को देख सासों को देख सिंघनी सी जवाई लेत, सुसरों को देख बाघण सी बहावती, नणदों को देख नागण सी फुसकार मारे, देवरों को देख डाकण सी डरावती। बणत प्रधान मूछे बाराती पड़ोसिन की, खसम को देख खांव खांव सी उचारती। कसायन कुबुद्धि कुलक्षण, करम के फूटे घर नारी ऐसी आवती। अब मिलाया, बोलो। सासों को देख सिंघनी सी जवाई लेत। सासू ने देखता ही बहू सिंघनी जैसी सासू रे सामने गर्जना करे और सिंघनी आली बोले, जणा बताया थे बहू री बुद्धि में कुण आई है, बोलो ए। जोरूं बोलो नी, धुंधली। अर थे सासू हो कणाई के मदियाना बींदणी है, थारे तो बुद्धि में धुंधली आ गई, मने तो कोई कथा ही करण दे कोनी, बींदणी आ जा ली से। लेकिन थे ध्यान दिया, जकी सासू ही बहू ने देखता ही और गर्जना करे, जणा सासू री बुद्धि में कुण आई? बोलो नी। हाँ, अठे बोल दिया, सासू जी कने मत बोल दिया। सासू जी हो, थामें धुंधली आ गई, हाँ, इयां मत बोलिया ना, बोलो। नणंद ने देखता ही भाभी नागणी आल दे फुंकार मारे, जण समझो भाभी री बुद्धि में कुण आई? धुंधली। ई धुंधली री कथा थे याद राख्या। देराणियां ही अठे घणी बैठी है, जेठाणियां ही घणी बैठी है, सासवां ही घणी बैठी है, औरां ने थे सगळा ने भूल जाया, लेकिन ई धुंधली ने मत भूल्या ना भाई। कणाई थाने गलती रो पतो लाग जावे, थे बहू हो और थाने पतो लाग जावे कि म्हारी गलती होगी, झट जा और सासू जी रो पग पकड़ और थे काई बोल दिया, सासू जी हो, थे विचार मत करया ना, कणाई कणाई म्हारी बुद्धि में बाळण जोगी धुंधली आ जावे। बोलो नी। हाँ, थारे घर री कुंठा मिट जी और थारो घर बैकुंठ बण जी। ई धुंधली ने हटा द्यो और घर ने बैकुंठ बणा द्यो। सासू ने पतो लाग जावे के गलती म्हारी है, अर बी टेम बींदणी ने धीरे से बुलार कह दे, बींदणी बेटा ए, तू विचार मत करी ना बेटा, कणाई कणाई म्हारे भी थाळे दे बाळण जोगी धुंधली, बोलो नी। धुंधली ने हटाया। इसी धुंधली ने परोटता ही बीरा बेटा बेटी को जन्म्या नी, जण बो काई है घर छोड़ जंगल में मरने वास्ते चल्यो गयो। जंगल में एक संत मिल गयो। संत रे सामने रोण लाग्यो। संत केवे, ब्राह्मण देवता रोवे क्यों? के महाराज काई करूं, दुख करड़ो घणो है। पहलो दुख तो घरआली है जके कहणो ही को माने। ओ दुख करड़ो घणो है भलो। ओ दुख बिना अग्नि आदमी ने जलावे। वो किने जार केवे, भाई म्हारी लुगाई ने थे समझाओ नी, मां झगड़ो नहीं करे, अंदर ही अंदर जले भलो। दूसरो के म्हारे तो बेटो बेटी कीं कोनी महाराज, थे कृपा कर कोई इसो आशीर्वाद दे दियो कि म्हारे बेटो जन्म जावे। संत महात्मा बीने घणो ही समझावे, देख बेटो मत मांगना, बेटो हूं कोई सुख कोनी मिले, बेटो हूं सुख मिलतो तो राजा सगर रे कित्ता बेटा, 60,000 बेटा, वो सुखी हुयो कीं? तो बेटो मत मांग। लेकिन वो तो इतो जिद पकड़ लियो संत रे सामने, सामने एक तालाब मोटो सारो, अर कहे का तो बेटो दे दियो, अर नहीं तो नहीं दियो तो म्हारी मौत है जको देख लियो, हूं तो ईं मांयने डुबकी लगार मरूं अब। जिद पकड़ियो महाराज, संत रे सामने इसो पकड़ियो कि आंधे री गप्पी अर बोळे रो बटको। आंधो आदमी पकड़ लेवे, छोड़े कीं हो? अरे बोळो चक भरे जण छोड़े कीं? बोलो नी, बोळे ने चक भरते ने कहो रे छोड़ छोड़, बिण सुणी और जोर हूं पकड़ देवे आपरे। ई आपरे जिद कर, नहीं देणो तो बेटो पड़ी, जण म्हारी मौत देख ल्यो थे। संत विचार करियो, मर मत भाई, ओ फल ले, अर तू थारे घरे चल्यो जा, घरे जा, अर थारी लुगाई ने ओ फल खुआ दे नी, भगवान री कृपा हो जाई सी, थारे नौवें महीने बेटो जन्म जे। लेकिन भाया एक ध्यान राखी, बेटो जन्मेलो बी टेम घणो घणो तने सुख मिलेलो, लेकिन वो आगे चालर तने दुख है जको लाख गुणो अधिक देलो। मैं तो कहूं फल लुगाई ने खुआई मना। और खुआ दई तो पहली सुख है, बीं ऊं ज्यादा थारे बेटे रो तने घणो दुख मिलेलो। वो आत्मदेव मन में विचार करे, ओ दुख कुण दिया करे, आप आळो ही तो देवे है। बोलो नी। मैं तो म्हारी लुगाई ने जार ओ फल खुआऊं। घरे आयो, घरआळी दिखी कोनी। घरआळी रो नाम कांई हो? बोलो ए। थे सगळा ने भूल्या ही, धुंधली ने मत भूल्या ना। यां हेलो करियो, ए धुंधली। धुंधली आई। वो आत्मदेव बोल्यो, धुंधली, ए थारे वास्ते मैं आ चीज ले आयो हूं। अब बेचारो पति तो, मिनख तो घणो ही मीठो बोले, लेकिन धुंधली कियां बोले, जके री बुद्धि में धुंधली आवे, वो कियां बोले, कियां बोले हो बा थाने पतो है कि मैं बोल बताऊं, मने ही बोला होगी। हां, जके रो मिनख आ, अर आप लुगाई ने केवे के मैं थारे वास्ते चीज लायो, अर बी लुगाई री बुद्धि में धुंधली बैठेड़ी हुवे, बा कियां बोले, ले आया हो चीज, थारे लारे आई, तातो खायो न रातो ओढ़्यो। देखो, ए धुंधली री ए भाषा हुवे बोलो। ए धुंधली इयां बोले, जके री बुद्धि में धुंध, ए धुंधली ने थे हटा लिया, माता ए बेना ए। आ धुंधली कणा हटेली? ठीक समझाओ नी, 7 दिन थारो नारद बैठ जाई नी, तो थारी बुद्धि आ धुंधली हमेशा री जे निकल जाए। नारद समझ गया नी, ओ मन बैठ जावे तो बुद्धि कांई निकल जावे, धुंधली निकल जावे। आत्मदेव फल निकालियो, आम रो फल हो, के ले ओ ल्यायो थारे वास्ते, तू ओ खा ले, अर खाता ही भगवान री कृपा हो जी, नौवें महीने बेटे री मां बण जी। थे प्रसंग मत भूल्या ना, प्रसंग चाले माता पिता ने मारण आळो, प्रेत योनि में जाण आळो, भागवत री कथा सुणनो, कियां परमात्मा रे दरबार में गियो, ईं रे ऊपर थाने कथा बताऊं। आत्मदेव तो वो फल देर चल्यो गियो, अर बा धुंधली है जकी उल्टी बुद्धि चलावे, जकी री बुद्धि में धुंधलियां रेवे नी, बांरी बुद्धि उल्टी चाल्या करे बोल। बा मन में विचार करे, फल ने देख कर, अहो चिंता ममोत्पन्ना फलं चाहं न भक्षये, फलभक्षणेन गर्भः स्याद् गर्भिण्यो उदरवर्धिता। मैं तो फल कोनी खाऊं। इयां बुद्धि ने बतावे, बुद्धि केवे क्यों को खावे नी? के फल खायाणो गर्भ रे जावे, तो रे जे तो रे जे, तो गर्भ रे जे तो कांई हो जे? नहीं भाई, यो गर्भ रियाणो पेट मोटो जावे। देखो बुद्धि बात करे बोलो। का पेट मोटो जी तो थारे कांई लई? का पेट मोटो यानो पछे भूख कम लागे, भूख कम लागे जणा कमजोरी आ जावे, और ओ गर्भ कठे आंटो टेढ़ो हो जावे तो पहले ही हरिओम मरणो पड़ जावे। फिर विचार करे, देखो उल्टी उल्टी घुमावे बुद्धि। अरे जकी री बुद्धि में धुंधली वे नी, बीरी बुद्धि उल्टी घूम्या करे। घर रे कने गाड़ी खड़ी है और आपां जाणो है दिल्ली, गाड़ी में चढ़ता ही विचार करां, गाड़ी एक्सीडेंट कठी नहीं हो जाली, कठी मर नहीं जावांला, तो जणा आपां दिल्ली पहुंच जावां। उल्टो मत सोचा करो ना, कोई काम हुए जको सुलटो सोचणो। अब बा उल्टी सोचे। लालने पालने दुखम। अरे भाई, लालन पालन करने में करड़ो घणो दुख है। फिर या उल्टी सोचती सोचती फिर बुद्धि बात करे, मैं लालन पालन कर लूं, पोतड़िया ही धो लूं, 100 काम कर लूं, एक समस्या बहुत जटिल बीरे कने आगी। अर इसी समस्या की कने आवे, जकी री बुद्धि में धुंधली बैठेड़ी हुए। बा विचार करे, मैं 10 दिन तो है ना सुआड़ आली साल में रहूं। किसी साल में बोलो? ए सुआड़ आली में बेटो जनमी जके में रहूं। मैं तो बारे निकल को सकूं नी। लारो मारी नणद बाई आजी, बा तो मारो बपरेड़ो सामान ही सारो ही लेजी। मैं तो फल कोनी खाऊं भाइयो, क्यों सासरे जाऊं और क्यों बींदणी कुआऊं, फल ही नहीं खाऊं। देखो बुद्धि में धुंधली बैठे, उल्टो ही उल्टो सोचे। इयां बा फल पड़्यो है और सोचे ही, इतने में बीरी बडोड़ी बहन आगी, एक ही गांव में परणाईड़ी। बा आर केवे, धुंधली, ए धुंधली, आज काई सोच रही है तू? का बेन तू आगी, एक काम बतावे नी मने। काई? जिसो नागनाथ हुए नी, बड़ो सर्पनाथ हुया करे। बा बोली, आ तो मारा हाथ री बात है। धुंधली री बडोड़ी बहन बोले, देख, मारे पेट में नी बच्चो है। अर वो लड़को लड़की की भी है ना, बे जन्म जे नी, जण मैं रातों रात थारे घरे पुगा दूं। अर मैं ओ डिंडोरो गांव रे माने सगळे पीट दूं, भाई ओ मारे तो बेटो यो, हूं ताई मर गयो। वो बेटो थारे कने आजी, तो बेटे री माँ बण जी। धुंधली केवे, अरे आ तो जाई तो पुगाई दई, लेकिन वो दूध कीरो पी? अरे सुण तो सही, जके टेम मैं पुगाऊं, अर वो भूखो हुई रोई नी, जण थारो पति तने पूछी, धुंधली, धुंधली, ओ आपणो बेटो रोवे क्यों है? तू कह देई कि मारे तो स्तना में दूध कोनी, मारे बेन रे 5 दिन पहले बेटो जन्म्यो हो, जन्मता ही मर गयो, मारे बेन रे स्तना में दूध फालतू पड़्यो है, मारी बेन ने बुला द्यो, मैं आ जाऊं। अर बोलो नी, बेटे ने दूध पिला दूं। हाँ, बंदोई जी ल्याला अर घणो ही दोई, अर बेना बेना आपां मौज उड़ाला हरवा। बात धुंधली रे फिटो फिट जचे बोलो। धुंधली केवे तो ई फल रो काई करूं? का फल गाय ने खुआ दे। धुंधली फल किने खुआयो बोलो भाई? गाय ने खुआयो। धुंधली री बेन चली गई अर सिंझ्या रो टेम हुयो अर बी टेम में आत्मदेव आयो। आर पूछे, धुंधली, फल खा लियो की? धुंधली केवे, हाँ पतिदेव, फल खा लियो। जकी लुगाई आपरे पति रे सामने झूठ बोले, बी लुगाई रे बुद्धि में कुण रेवे, बोलो ए? थे झूठ मत बोलिया ना पति रे सामने। और जकी लुगाई पति रे सामने झूठ बोले, बीरे ही धुंधुकारी जिसो बेटो जन्म्या करे। आत्मदेव विचार करे, कणाई मारे नी घर में सोने रो सूरज उगी, कणाई मने चोखो समाचार मिली। एक दिन रात्रि रो समय हो, धुंधली रे बेन रे बेटो जन्म गयो और रातों रात किरी सागे आपरे धुंधली रे घर पुगा दियो। आत्मदेव सोयड़ो, पुगाण आलो चल्यो गयो। जाता ही महाराज आज रे जन्मड़ो बेटो है जको रोण लाग्यो, रोता ही आत्मदेव जाग्यो। वो बेटे रो रोणो सुणे अर मन में विचार करे, ई रोणो पतो लागे मारे बेटो ही जन्म्यो है। रोणो पतो लागे कोनी। बेटी कियां जन्मता रोवे, बेटो जन्मता कियां रोवे, थाने पतो है कोनी। आ बूढ़ी बूढ़ी लुगायां है नी, अने पतो लाग जावे महाराज बारे बैठा ने, हाँ, बेटो जन्मता ही कही भाई ओ राधे श्याम रे बेटो जन्म्यो, रोणो ठा पड़े, और बेटे रो रोणो है। अर बेटो जन्मता ही कियां रोवे, अर बेटी जन्मता ही कियां रोवे, थाने पतो है कोनी, का मैं रोर बताऊं? थे को महाराज थे ही रो, हाँ, मने ही रोवाणी, वो तो मने ठा है। हाँ, बेटी बेटे रे रोणे में बहुत फर्क है बोलो। थाने पतो तो है, थे मने पूछणो चाहो तो मैं रोर बता दूं। बेटो जन्मता ही कियां रोवे, बेटो जके रे घर जन्मे नी, वो जन्मता ही रोवे, या, या, या। या, या रो मतलब कांई हो? अठे ही रहूं, यहीं रहूं, यहीं रहूं, यहीं रहूं। ई घर में ही रहूं, ई घर में ही रहूं, या, या, या। और बेटी जन्मता ही या, या कोनी बोले, बोलो रोवे कोनी है। बेटी जन्मे जणा करे, वाह, वाह, वाह। या नहीं वाह, बठे जाऊं सासरे। बोलो नी। या, या नहीं, या नहीं रहूंगी, वाह, वाह। वहां ससुराल जाऊंगी। अब या, या री आवाज आई, आत्मदेव पूछे, धुंधली कांई जन्म्यो? के बेटो जन्म्यो। के रोवे कियां है? के म्हारे स्तनां में दूध कोनी। एक काम करो पतिदेव, म्हारी बेन रे बेटो जन्म्यो, 5 दिन पहले जन्मता ही मर गयो, और म्हारी बेन रे दूध फालतू पड़्यो है, म्हारी बेन ने बुलाओ। देखो आत्मदेव रे सागे कितो कपट हो रियो है। जके लुगाई रे बुद्धि में धुंधली रिया करे नी, बा पति इयां कपट करया करे। बेन आगी, दूध पिलावे और 10वें दिन नाम निकाल्यो। आत्मदेव केवे, आज आपणे बेटे रो नाम है, मैं निकालूं। धुंधली केवे, कांई निकाल्यो, मने सुणाओ। का नाम तो इयां है, म्हारो नाम आत्मदेव है, ई वास्ते आपणे बेटे रो नाम परमात्म देव राख द्यां। धुंधली केवे, ल्यो, आपरे नाम पर बेटे रो नाम, आपरो नाम आत्मदेव और बेटे रो नाम परमात्म देव। धुंधली कहे, नहीं, नाम मैं राखूं। के तू राख ले, कांई राखी? के म्हारो नाम धुंधली है, ई वास्ते म्हारे बेटे रो नाम धुंधुकारी राख। आपरे पति री सारी बातां ठुकरावे ने समझो बुद्धि में धुंधली आ गई है, और जके रे बुद्धि में धुंधली आवे, बीरे घर धुंधुकारी रो जन्म हो जावे। थारी सा चीज बिगड़े, बीरो थे परवा मत पकड़्या ना, थारी बुद्धि नहीं बिगड़े, ईरो थे चिंतन करया। बुद्धि ने थे भूलर मत बिगाड़ो ना। महाराज, थोड़ा ही दिनां के अंदर गाय रे भी एक बेटो जन्म गयो, मनुष्य आकार रो। क्यों फल गाय ने खायो नी, बीरे बेटो मनुष्य रो आकार हो, लेकिन कान बीरा गाय जिसा, ई वास्ते बीरो नाम राख दियो गोकर्ण। धुंधली रे बेटे रो नाम धुंधुकारी और गाय रे बेटे रो नाम गोकर्ण। भागवत में लिख्यो है, गोकर्णो पंडितो ज्ञानी, धुंधुकारी महाकल। गोकर्ण बड़ो पंडित हुयो, बड़ो ज्ञानी हुयो, जितेंद्रिय हुयो, बुद्धिमान हुयो, और धुंधुकारी महामूर्ख इसो हुयो कि वो छोटा छोटा छोरां ने पकड़े और कुएं रे मांयने गेरे और सगळां ने मारे और स्वयं बोतल हाथ में राखण लाग गयो ब्राह्मण हो। मांस और मदिरा और शराब पीण लाग गयो। अब आत्मदेव अब बीरे बेटे रा आचार देखर बड़ो दुखी हुयो, मन में विचार करियो, म्हारे तो बेटो नहीं जन्मतो तो ठीक रहतो। अब बात याद आवे बी महात्मा आली, महात्मा कयो रे बेटो मत मांग, दुखी हो जाई। अब विचार करे, बी दिन महात्मा री बात मान लेतो तो आज इतो दुख कोनी होतो। एक बात थाने माताएं, बहनां, भायां और बताऊं, थारे कुपुत्र ने जन्म देणो अच्छो है, थे निपुता रहो, बहुत बढ़िया रहे। निपुता रेवे, जका रे कुल में दाग को लागे नी, और जके रो बेटो कुमाणस जन्म जावे नी, वो 21 पीढ़ियां रे दाग लगा दिया करे। हिंदी रो कवि भी केवे कि कुपुत्र रो जन्म होणो पहली, यो निपुतो रहणो बढ़िया है। और यदि कुपुत्र जन्म जावे नी, वो जन्मता ही मर जावे, वो चोखो है, क्योंकि जन्मता ही मरी जणा तो एक बार है दुख दे, और वो कुपुत्र जिंदो रह जाए नी, पिता ने बिना अग्नि जला दे, जिंदगी भर जला दे। मरे बैल अड़ियल, मरे वो अड़ियल टट्टू, मरे करकसा नार, मरे वो खसम निकट्ठू, ब्राह्मण वो मर जाए, हाथ जो मदिरा पावे, पूत वही मर जाए, राजकुल में दाग लगावे। अन्यायी राजा मरे तो सुख नींद भर सोइए। बेताल कहे विक्रम सुनो, इते मरे मत रोइए। कुमाणस ने जन्म देणा हूं अच्छो निपूतो रेणो है। अर कुमाणस जन्म जावे नी, बीं ऊं चोखो है वो जन्मता ही मर जावे, क्योंकि वो जिंदो रह गयो, जिंदगी रो पिता ने बिना अग्नि जलावे। अब आत्मदेव बड़ो दुखी हुयो, गोकर्ण रे कने गियो, जको गाय रे बेटो जन्म्यो। गोकर्ण ने जार कियो, गोकर्ण भाया, तू की धुंधुकारी ने समझा, मने दुख घणो देवे है। वो कितो ब्राह्मण हो अर ब्राह्मणत्व ने खो दियो, मांस मदिरा शराब नो पीने लाग्यो। म्हारा दादा परदादा सरदादा इसा हुया जका भगवान रो भजन कर्यो, बीं तो म्हारा दादा रे ऊपर कलंक रो टीको लगा दियो, बीं तो म्हारे कलंक रो दाग लगा दियो। म्हारे तो सात जन्मां तक आ बात कहीजी कि आत्मदेव रे इसो छोरो हुयो जको ब्राह्मण हो अर मांस अर मदिरा रो भक्षण कर्यो। कितो पिता दुखी हो रियो है, लेकिन गोकर्ण केवे, पिताजी थे दुख मत करो ना, थे है ना कीरो बेटो और कीरो बाप, इणने तो भूल जाओ और थे जंगल में चल्या जाओ और भगवान रो भजन करो। देखो, एक बेटे है जको दुख दियो, दूसरो बेटो गोकर्ण है जको सुख दे रियो है। गोकर्ण जंगल में